तोला कहीं चीज खुश नहीं होय जिंदगी में। कोई भी चीज सरप्राइज दूं कि बे, मोहित सरप्राइज कर लेता। अरे भाई, तो कुछ अच्छा चीज सरप्राइज देते थे। अरे का हाँ, सोना चांदी दूं तो यही सरप्राइज, वही बने। जबरदस्ती, जबरदस्ती, जबरदस्ती के बात है ये। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। आशा करता हूँ आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ मस्त हो, और मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। तो चलो आज के अपन एक नया ब्लॉग शुरू करथन, वीडियो में आप मन बने रहो पूरा। और अभी ना मैं, हाँ, दूध वाला आगे, दूध ला ले लेथों। अभी ना मैं ऊपर में रहूँ, आज फिर छोड़ के जा रहा हूँ 1 मिनट। क्या? मतलब ना नीचे में कोई नहीं है, तो आज कटा हूँ ऐसे करके ऊपर में रहूँ। ये इसमें निकाल दे, घर में ढाक दे। हाँ, तो बिलाई आग खपल दी का? या, गड़बड़ नहीं है। 2 मिनट नहीं लागे, गरम लग खपा। वो में निकाल दे, अच्छा नहीं लगा के। नहीं लेन, मैं रहूँ। नहीं, नहीं। दादी रथे चे। हाँ, हाँ। दादी रथे। ओ बिलाई गरम दूध ला खपा देथे, ते ठंडा हरे, चुरे नहीं है। संगवारी हो, बिलाई मन के मारे बहुत नुकसान होथे। त हमन ना दू ठन बिलाई रहिस ना, छोटे छोटे वाला, ओके लोती छोड़ के इसमें कुछ भी गिरथे त उठाए बर एकदम परेशानी होथे। त दोनों बिलाई छोड़ के इस त थोड़ा सा मोला रिलैक्स लगी। त इतना ज्यादा नुकसान, इतना ज्यादा नुकसान, कुछ भी चीज ला जूठा कर दे, खा दे, किचन में घुस के कहीं पास भी चीची कर दे, तो ऐसे एकदम इरिटेटिंग लग जाथे। अभी ना वो देखो थोड़ा से ना बड़े बड़े वाला मन रथे। कोन है? कोन है? बता छोटी। यस, छोटी हरस ना। बैठ ना। ए रे, मोर त नहीं, मोबाइल है तो देख, कैमरा मोर त नहीं। तो हमारी चलो, मैं है ना अभी भी बनाने वाला हूँ पुलाव। काबर कि ना का ही बनाओ समझ नहीं, करेला चना कालीचे बना रहा हूँ, करेला सब्जी ह रखा हवे, त वो चीज ला बनाए के इच्छा नहीं है, लेकिन त मैं सोचा था कि पुलाव बनाथों और खाए में भी थोड़ा मस्त लगथे। कैसे? तो चलो बने रहो, तैयारी करथन फटाफट, वीडियो एंजॉय करो। और ये फाइनली अब मोर बनना स्टार्ट हो गए पुलाव। अब एकर सारा तैयारी रेडी हेवे। बड़ी बनत हे, बड़ी अउ आलू के, है ना, ओकर मसाला भी पीस गया, सारा तड़का भी रेडी है। तो चलो अब फटाक से बनाना था, गरम होत मैं डाल देना हो तेल, दे दिखत है ये हमन ला। तो फिर चलो संगवारी हो, तेल हो गए गरम, अब डालथन फटाफट। देखो इतना चट ले आवाज आथे तो अच्छा लगता ना, सारा तड़का लेकर डाल देथन। इलायची नहीं लाऊं, इलायची नहीं लाऊं, कुछ ना कुछ चीज़। दो लहसुन बचे। बोला तो इतना नहीं तो गलती से, गलती से हो गया, ठंडा लहसुन। आगे पापा है। सही में हाथ हो। चल, चल, चल। एकदम गला खरखरा गे। पंखा चालू कर, जा। एकदम तड़का लगा, बेकार गला खरखरा गे, खांसी वांसी आ गे मोला। का करबे, थोड़ा बहुत तो सहल पड़थे। थोड़ा सा भुन जाथे, ओकर बाद एकदम भी जलाना चाहते हैं ना प्याज ला, थोड़ा सा बस भुंजाही। वैसे ये दे मसाला डला दी सब है, वही भुंजाए नहीं है, फिर बरी अउ आलू डालहूँ। एकदम खांसी आ गई मोला। का करबे, लाइट बंद हो गया। चलो ना, आधा बन जाही त दिखाऊँ, काबर कि लाइट बंद हो गई। वीडियो में बने रहो, टार्च जरवत हे मोला अभी फिलहाल। संगवारी हो, तो ये करा देख सकथो, आलू और बरी ह भुना गे हे। अब चलो चावल ला डालथों, अति धोवा के रखा है, है ना। तो चावल, पानी, नमक, धनिया पत्ती सब डला गे, ऊपर से मसाला भी डालत हों, फिर सीटी लगाबो। तो सीटी लगाथन, मात्र दो सीटी लगही, दो सीटी की हमर पुलाव रेडी, है ना। अब यहाँ पास ला थोड़ा क्लीन कर दूँ मैं, ओकर बाद कोई बात खाना निकाल दूँ और सीटी आए के वेट करथन। आप मन पुलाव मत करो। रहो वीडियो में संगवारी हो, और दिखात हूँ आप मन ला। अभी ना मोर पति देव हा कहीं गे रिहिस ते दे। कहाँ गे रहे? कहाँ गे रहे? सार्वजनिक गे रहे, हाँ। का लाय हस? पंखा बर गे रहे, नहीं बनिस। नहीं बनिस? हाँ, अभी गर्मी बहुत है संगवारी हो, गर्मी एकदम तबाही वाला बढ़ गया होला ना। अभी लाइट भी बंद हो गई, हालत खराब हो गई मोर गर्मी का। कुछ फल फ्रूट लाय हस, ठीक। का का लाय हस? अउ कुछ नहीं मिलिस? बंद हो गई सब। बंद हो गई रिहिस, नारियल पानी नहीं मिले? हाँ। हाय, गर्मी से हालत खराब। चलो ब्लॉग एंजॉय करो, वीडियो में। संगवारी हो, अभी ना रात के बज चुके हैं 10:30 और मैं खाना पीना खा के आ गए हूँ। और ना अभी आ हूँ रूम में, मोर एक ठो पार्सल आहे, मतलब पार्सल मोर लिए आहे, लेकिन मैं नहीं मंगवा हूँ, तब मोर ना दिमाग खराब हो गए, काबर कि ये देखो मोर पति देव, एला मिलना चाहिए वेस्ट ऑफ मनी, मतलब पैसा बर्बाद करे के अवार्ड मिलना चाहिए संगवारी हो। एकदम फालतू चीज ला मंगा ले हे। फालतू चीज है। त का हरे हे? इतना अच्छा अच्छा रिव्यू आ रहिस त का जानबे? अरे भाई, नहीं पहिनना है मोला एला। ऐसे नहीं पहिनबे। नहीं पहिनो मैं। समझ गए ना? ये कमर ला बढ़िया रखथे, समझ गए, ते का जानबे? संगवारी हो, बताओ, मैं एक दिन बोले हूँ, ओ दिन मतलब अभी भी दर्द होत मोर पीठ अउ कमर, त मोर पीठ अउ कमर दर्द होत हे कहिके, त तुरंत जब बोले हूँ ओकर तुरंत तड़फड़ छत्तीसगढ़ ओला ऑर्डर कर दिस। और मैं 100 बार बोले हूँ कि ते मत मंगा, मैं नहीं पहिनों, नहीं पहिनों। ऑलरेडी टाइट थोड़ा से भी कपड़ा इरिटेट करथे मोला अभी के डेट में, सही बतात हों। कुछ मतलब एकदम ढीला ढीला बस पहिने के मन करथे संगवारी हो। मैं कई महीनों से भी साड़ी भी नहीं पहिनत हूँ, मतलब कुछ घंटों के लिए बस पहिनथों, फिर उतार देथों, फिर वीडियो वीडियो शूट करना रहथे, ऐसे पहिनो नहीं, काबर कि इरिटेट करथे बहुत ज़्यादा। नॉर्मल सूट वूट भले पहिन लेथों ढीला वाला। त एहा मोर महान पति देव एला मंगा डरे हे। मोला सच में बहुत गुस्सा आथे एकर बर। अउ पूरा 1000 रुपये वेस्ट होए हे एमा। एला रिटर्न में डाल दे यार, मैं नहीं पहिनो, सच बतात हूँ। ए बोलथे, एहा कमर ला, पेट ला सपोर्ट करही, ए करही, ओ करही, दुनिया करही, दारी करही। देख ना, का बोलना चाहत हस? नहीं कि पढ़े लिखे अनपढ़ गंवार है। ते खुद पहिन के देख ओला जी, तब तोर समझ में आही। यही चीज ला अगर डॉक्टर लिख के देतिस ना, और बोलतिस कि 3000 रुपया लगेगा, इसको पहनो, पहनना जरूरी है कि क्या? हाँ, ता। हाँ, तो सोच में टेढ़का में पहनतेस। और मैं है, उही ल बोलथे घर के जोगड़ी जोगड़ो, आन गाँव सीत की के। अनपढ़ हूँ मैं का, पढ़े लिखे नहीं हूँ मैं, का जानना हूँ। मोला थोड़ा पता नहीं कहीं चीज के बारे में। ले तो डायलॉग ला फिर से बोल। का डायलॉग बोले हस एक ठन? आन गाँव के सीत अउ घर के जोगी जोगड़ो। संगवारी हो, एकदम सही बतात हों, इतना ना इरिटेट लगथे, एला कैसे मैं हैंडल करूँ भगवान जाने। इसने नहीं, कोई बहुत बड़ी चीज है, पूरी स्ट्रेचेबल है, समझ गए? देखे, ये, ये, ये। अब एक बार बताओ, इसने एक ठन अउ चीज मंगवा रिहिस मोर बर एक साल पहले, ओ कुछ दूसरा रहिस हे। मैं सच बताऊं, 1 घंटा का 1 सेकंड के लिए भी यूज नहीं करों, पैसा वेस्ट। ओला रिटर्न भी नहीं करिस, ना कुछ नहीं करिस। मैं 100 बार बोले रहूं तब भी कि मैं नहीं करों, इस्तेमाल नहीं करों, वापस कर दे भगवान, मैं नहीं यूज करों, लेकिन नहीं। इतना अच्छा क्वालिटी के समझे, इतना सॉफ्ट है और कुशन मन बेवकूफ, का जानबे ते हैं। आप मन कमेंट में बताओ का ये ये मन ना वाकई में, मतलब वाकई में दर्द है ना, ये मन पहिने, मतलब जब राहत मिले वो मन जानही, ये का जानबे। ठीक है, मैं एक बार इस्तेमाल करके देखूं, अच्छा लगे तो ठीक, नहीं तो तुरंत रिटर्न। अउ बताओ, ये पार्सल जब आय रहिस ना संगवारी हो, मोला पता रहिस कि आजकल में आने वाला है, मोरे मोबाइल से ऑर्डर करे रहिस हे, त मैं है ना एला जानबूझ के डिलीवरी बॉय के कॉल ला नहीं अटेंड करे हूँ, काबर कि मोला पता रहिस ये वाला पार्सल आने वाला है। लेकिन वो डिलीवरी बॉय है ना, ऐसे एक दरी अउ कुछ दूसरा जरूरी सामान रही ना, मतलब अउ कुछ इम्पोर्टेंट, अउ एकर से भी, मतलब एला तो मैं लेना ही नहीं चाहत रहूँ, खैर, अउ जेला लेना चाहत रहूँ, ओला गलती से एक बार फोन नहीं उठावे ना तो कैंसिल कर देथे। अउ एला का करिस हे, वो घर में आके छोड़ के चल देथे। बता, अब मैं मस्त मस्त मन से खुश होत हों कि चल अच्छा है कि आके चले गए। मत पहन, अब मोला बोलबे ना, कमर दम पिरात हे, पिरात हो, पिरात ही गए, तब बताओ। तब बताबे, ठीक है, आओ। तो बतावे नहीं करो। सीधा बात। अउ तीन ठन हे भाई, यहाँ दे, तीन ठन लोग। अरे तो अलग अलग हे, अरे वाह, ये का जानबे गधी। तोर बर ना कहीं चीज लेहे मन भी बेकार हे। सही बोलेस, मोर बर कुछ लेनाच बेकार हे तोला। मैं कब मन कभी भी कोई भी चीज ला शौक से मंगाबे। हाँ, तब मैं जिंदगी में कभू पसंद नहीं करत। तब मैं तो पहिली से मना करत रहेंव जी कि मैं नहीं पहिनों जी, एला न मत मंगा जी, ये पैसा खइता लागत मोला। त ते मोर बात ला सुनबे नहीं। हाँ, पैसा खइता लागत भारी। इरिटेट करथे, इरिटेट। हाँ, मत पहिनबे, दे दूँ दूसर ला। कौन दूसर ला? हाँ, वो कई झन मन ला जरूरत होही, बता दा संगवारी, वो भेज दा तुही मन ला। एला नहीं पहिनों। अरे भाई, कमर कहीं आए कर से कमर दर्द ठीक हो जाही। बड़े बड़े डॉक्टर मन हे, एमडी मन हे, बोलत हमन बेवकूफ हे। मैं कोई भी चीज ला बिना रिसर्च के मंगाना। वो चार दिन इस्तेमाल होही, पांचवा दिन फेंका जी। हजारों आदमी मन जितना भी प्रेग्नेंट वुमेन हे ना, ओमन दर्द होए हे, वो कोनो अपन बहिनी बर मंगाए हे, कोनो अपन वाइफ बर मंगाए हे, गिफ्ट दे दे, समझे, ते का जानबे? तो तमु अउ मैं हा खुश होही कहा था, मुही झर्रावत। काबर कि मैं खुश नहीं हूँ। तोला कहीं चीज खुश नहीं होय जिंदगी में, कोई भी चीज सरप्राइज दूं कि बे, मुही सरप्राइज कर देता। अरे भाई, तो कुछ अच्छा चीज सरप्राइज देते थे। अरे का हाँ, सोना चांदी दूं तो यही सरप्राइज, वही बने। आप मन देख सकते हो संगवारी हो, मोर लड़ाई करत हे। मैं लड़त हूँ, है नहीं। आते हैं अभी, पूजा करत हे मोर। जबरदस्ती, जबरदस्ती, जबरदस्ती के बाद ये जबरदस्ती यूज करे ल पड़ी मोला बेला। फुल फाइनल। मत कर बे, मैं दे दूँ दूसर। ठीक है, दे दे जा, कोला देबे ते। कोनो भी दे दो। चलो संगवारी हो, वीडियो में ज्यादा लंबा शूट नहीं करो, ठीक है? वो वीडियो ही करे छोटे मोटे नान चो। मैं हा ना एला का कथे देखात रहूं। अब एकर साथ में कर दे, पता है, लेकिन मैं सुबह से ही सोच के रखे रहूं कि तोर दिमाग खराब करूं आज की के। काबर की निकल रही शुरू से ही बहाना मारत रहते हैं। काबर कि जब ये पार्सल हा घर में आइस तभी मोर दिमाग खराब हो गे रिहिस ना। काबर कि तेल जबरदस्ती मंगा हा, जबरदस्ती। मैं नहीं बोले हूँ तब भी जबरदस्ती, फुल फाइनल जबरदस्ती। देख तो एती ला। ले चल, संगवारी मन ला बाय बाय कर दे। कहाँ लेगा था? आ ना संगवारी हो, वीडियो यही तक है। लाइक, कमेंट कर दू, शेयर, सब्सक्राइब कर दू। बाय बाय, गुड नाइट, राधे राधे।